नमस्कार प्रणाम। हम सुधीर शर्मा रवा सभे के आसी बासी न्यूज में स्वागत करते हैं। बाकी आज न्यूज ना, आज दूगो बात रवा सभे के संगे करब। कहे से कि आज के ये वीडियो दिल्ली, मणिपुर, मुजफ्फरपुर, कलकत्ता के बेटी के नामे समर्पित बा। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, बाबुल की दुआएं लेती जा जा, तुझको सुखी संसार मिले, और बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। ये सब बात, ये सब नारा कहे सुने में कितना सुंदर लागेला, लेकिन असल जिंदगी में जब कोनो बेटी के संगे राह चलत कार्य स्थल पर, यहाँ तक कि घर में दुर्व्यवहार आ हैवानियत के खबर सुनाला, तब बाप भाई के रहते हमनी के बेटी कितना लाचार बाड़ी सा, ये जग जाहिर हो जाला। भाई हो, हर बाप अपना बेटी के संगे संगे ना रह सके। ऐसे जे जहां बा ओई जे भाई बाप बन के अपना संगे काम करत, संगे राह चलत बेटी बहन के केयर करी जा। ऐसे हर बेटी बहन के रक्षा सुरक्षा हमनी के कर पाई जा। साथ ही निहोरा बा कि अपना बच्चन के साथ संगत आ मोबाइल के जब तब निगरानी करत रही, ताकि रवा समय समय पर पता लग जाए कि हमार बच्चा सही राह पर बा कि गलत राह पर बा। आ खास करके बेटा लोग के समझावल जाओ कि वो बेटियन के सम्मान करस लो, सुरक्षात्मक माहौल बनावे में सहयोग करस लो। और अंत में दुगो लाइन ओह बेटी खाती, हम जानतानी कतना लड़ल होइबू, हम जानतानी तू कतना लड़ल होइबू, धरती पना सही पड़ल होइबू, तार एक एक घौआ के कसम, दुश्मन पना होई तनिको रहम, जब ले घाती के ना फांसी होई, लड़िहे हर बाबू माई हो, लड़िहे हर बाबू माई हो।